चिरकू राम यार, अभी तक पैसा नहीं दे हे। राम राम गा डॉक्टर साहब। राम राम। जय जोहार। जय जोहार, जय जोहार, जय जोहार। अउ खाना पीना होगे जी? सब होगे, होगे, होगे। अउ लोग लइका मन कैसे हे? सब बढ़िया हे। अउ तोर बाई हे जी? ते ना ज्यादा भाषणबाजी मत कर, तोर का समस्या हे तेला बता, ओकर समाधान करहूँ मैं हा। मोला ना मारे पटके कस लगत हे। अब ये कौन सा नया बीमारी है यार? मोर ना आँखी कान छरिया छरिया कस लागथे, जझरंग ले गिरे कस लागथे। अरे मोर दादा, ओला चक्कर आना कथे यार, तोला चक्कर बीमारी हे। ते ना ये टेबलेट ला खाबे सुबह शाम, तुरंत आराम हो जाही, ठीक है? एला पकड़ अउ जा। मोला ना काली के झलका भात एको कन पचत नहीं यार, का करबे? ला, बैठ, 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 बैठ। मोला ना एक बहुत बड़े समस्या हे डॉक्टर साहब। त का समस्या, बता ना यार। मोला ना पेंचिस होवत हे। पेंचिस? ये कौन सा नया बीमारी यार? पेंचिस साहब, पेंचिस, मोला घेरी भेरी पेंचिस होवत हे। पेंचिस? ये कौन सा यार नया बीमारी? पेंचिस? अरे यार, ओला पेंचिस बीमारी नहीं कहाय, पेचिस बीमारी कथे। तोला ना पेचिस बीमारी हे। ते ना ये गोली ल खाबे सुबह शाम, तुरंत आराम हो जाही। तुरंत जा अभी ते हा, खाना वाना खाबे, ठीक है? चल जल्दी जा। हाँ, ते तो ओतिक बेर फेर आ रहेस यार, फेर आ गेस ते हा। का मैं इहाँ सत्यनारायण के कथा करात हों, तेम घेरी बेरी प्रसाद झोंके ल आबे। अउ समस्या हे साहब। का समस्या हे बता, तुंहरे समाधान बर बैठे हों इहाँ। मोला नींद के समस्या हे। हाँ, ये हरे सही समस्या, एकर समाधान करहूँ भाई। लेकिन मोला दिन में नींद आथे, रात में नहीं आथे। ते रात कन का भजन गाथस? बैठ भैया, समस्या के समाधान करहूँ, बैठे कर। जब ले मोबाइल ले हों, तब ले फेसबुक अउ व्हाट्सएप चलात हों, अउ एक से एक टूरी मन से चैट करत हों, तब ले साले नींदे नहीं परत हे, अउ मोर बाई घलो नहीं जाने। बस मोर नींद के समस्या ल हल कर दो साहब। अरे यार, ते का मोबाइल रात भर चलाए बर ले हस यार? अरे भाई, मोबाइल के सही इस्तेमाल करना सीख। मोबाइल में दिन भर खुसरे रहबे, त तोर तो आँखी खराब हो जाही यार। अउ एकर मारे ना लइका मन तको बिगड़ गे मोबाइल के मारे। बस मोर नींद के समस्या ल हल कर दो साहब। ते मोबाइल ला छोड़ अउ खेत जा, लाखड़ी लू अउ उहाँ ला दोपहर में बासी अउ चटनी खा, रात कन तान के सुत, तोर समस्या तुरंत समाधान होही। त टूरी मन सन व्हाट्सएप अउ फेसबुक में कतिक झन गोठियाहूँ? तपे ऊपर तपत हस रे, एक झन बाई ल संभाल नहीं सकत हस अउ टूरी मन सन गोठिया के बात करत हस। ते तुरंत जा खेत अउ लाखड़ी लू, तोर समस्या के समाधान तुरंत होही। ते तुरंत जा अभी। एक से एक समस्या आथे भाई। डॉक्टर साहब, इसे देखो ना यार, क्या हो गया? माँ कसम, अजब गजब मरीज, मोला कर दिही गरीब। अरे यार, रखे का ना, कुछ भी करत। अरे रख रख भाई, डॉक्टर के हरे। अरे यार, ये कौन सा नया बीमारी धर के ला लेस यार? जब ले ना डॉक्टर साहब, हाँ, हाँ। एकर गर्लफ्रेंड हा, हाँ, हाँ। मोबाइल ला छुड़ा दिस, हाँ, हाँ। तब ले इसने करत हे। ओहो, एकर बहुत बड़े समस्या हे, एकर समस्या सेल्फी समस्या हे। तो ते ऐसे कर, मोर मोबाइल में फोटो वोटो ले भैया, तब जल्दी ठीक होही। मोबाइल में? हाँ, सेल्फी ले, सेल्फी तुरंत। मैं यार, अरे यार, ते ओकर ले ना भैया, ओकर ले, ओकर ले। ले ले भाई। हाँ, सेल्फी ले। मैं भी लेना। हाँ, ये ठीक है। गुड। ठीक हो गए भाई। ठीक हो गए, ठीक हो गए, देख। देखा भाई, के ठीक हो गए। मोला खींचन दो, डॉक्टर, हाँ। सेल्फी लेबो। अरे भाई, भाई, जाओगे मोर बीमारी खाली सेल्फी के। डॉक्टर, नहीं, नहीं, नहीं। जाओ भैया, तुरंत लेगो। ले ले डॉक्टर साहब, हाँ, जैसे चल जाओ तुरंत। कई ठन समस्या आत में पागल हो गए। जय जोहार। जय जोहार संगवारी हो। ये तो रहिसे अजब गजब मरीज मनोरंजन के लिए। अगर ये वीडियो आप मन ला पसंद आइस होही त लाइक करहू, कमेंट करहू, अउ जे नया संगी होही ते मन हा सब्सक्राइब करहू अउ घंटा ला दबाहू, ताकि हर वीडियो मिले आप ला सबले पहली अउ आप पेज मन देखो। जय जोहार। जोहार।